जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ज्योति आप मन के स्वागत करत हूँ अपन चैनल सीजी ब्लॉगर ज्योति सूरज में। अउ आशा करत हूँ संगवारी हो आप सब स्वस्थ अउ मस्त हो। त आज एक अउ नया वीडियो, ब्लॉग वीडियो के साथ आप मन के सामने आ हूँ। अभी सर्दी अभी भी मोला, तो शायद आवाज़ क्लियर आत होही कि नहीं पता, लेकिन कोशिश करहूँ कि आप मन ला आवाज़ क्लियर आए संगवारी हो। अउ का बोलूँ, आजकल धूप अतना ज़्यादा पड़त हे कि बहुत ज़्यादा गर्मी उमस बढ़ गे हे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन अभी जानत हो, शादी के सीजन हे, गर्मी के समय हे, तो माहौल एकदम अच्छा लगत हे अभी के, काबर के जहाँ भी देखो, मतलब हर जगह गाना बजाना चलत हे, है ना? तो अच्छा लगत हे। हमर पता नहीं कब करही शादी हमर देवर मन। त होही शादी, लेकिन मोला वो देखही वीडियो तो बोलही भी, "जल्दी करू शादी।" ओकर ऊपर नहीं है, लेकिन फिर भी लगथे ना यार कि मतलब सबके शादी होथे, हमर यहाँ कब शादी होही, और जब होने वाला रहिथे तब ऐसे लगथे कि कब होही करके। त जल्दी करू शादी। अउ का बोलूँ संगवारी हो, आज बिट्टू बहुत ज़्यादा परेशान करिस हे, अभी सो हे। अभी सोइस हो, बहुत परेशान करत हे, काबर के आज ओला टीका लगिस हे 9 महीना वाले। हालांकि 11वां महीना शुरू हो गए, फिर भी अभी लगवाहन 9 महीना वाला टीका, तब परेशान करिस आज। संगवारी हो, मैं ह आज बहुत समय से मतलब मलाई जमा करत रहे हूँ घी निकाले बर, काबर कि मैं हमेशा घी निकालत हूँ। त दिखात हूँ आप मन ला कतना सारा, करीबन 1.5 हफ्ता से करे हूँ जमा, त जाके अतना कन मोर घी मतलब निकलिस संगवारी हो, देख सकत हो। बहुत अच्छा घी निकलथे। आप मन भी घी निकाले करो घर से, बाहर से महंगा भी पड़थे और घर के निकले का अच्छा भी रहिथे, तो आप मन भी ऐसे करे करो। अउ का बोलो संगवारी हो, बब्बू के थोड़ा सा टेंशन रहिसे, काबर कि वो बहुत ज़्यादा मतलब डर लगत हे मोला, इंजेक्शन लगे तो रोही का ऐसे करके, लेकिन लगवा डरिस इंजेक्शन, ज़्यादा रोइस भी नहीं बोलथे, लेकिन मोला बहुत डर लगथे ओकर इंजेक्शन लगई से। त अभी वैसे ठीक है, अभी सो गए हैं, थोड़ा ओला अच्छा नहीं लगत होही त। त आगे वीडियो में बने रहू संगवारी हो। संगवारी, मैं पूजा करके आ चुके हूँ, मम्मी बाहर घूमे ल गए रहिसे मोला छोड़ के आ गए। ए लो मिलो मम्मी से। हाँ, जय जोहार संगवारी हो। जय जोहार करत हे आप सब मन ला। अउ का बोलो, कहाँ गए रहिस मम्मी? पड़ोसी में। पापा भी अब ड्यूटी से आ गए हैं। अब मम्मी पूछत रहिसे कहाँ गए हैं करके। त अब आ गई मम्मी, त चाय वाय देबो पापा ला, फिर खाना बनाए के तैयारी करबो। अभी चाची भी आने वाला है। हाँ। फ्रेश हो गए हैं। हाँ, और अभी एक झन चाची भी आने वाला है संगवारी हो, तो ओकर हेयर स्टाइल बनाना है, कॉल कर रहिसे शादी आप। चाहिए वहाँ। हाँ। पार्टी में। हमर कब होही शादी, एकदम कब होही, तो सोचत हमें तो। होही, कभी न कभी होही। तब तैयारी करबो संगवारी हो हमन खाना बनाए के। त का सब्जी बनाबो मम्मी आज? हाँ, तो पापा आही तो पूछे लगही। मैं तो सोचत हूँ आलू और मुनगा बनाबो करके। आलू और मुनगा अच्छा लग, कभी कभी अच्छा लगथे खाबे ता, और ऐसे डेली बनथे तो अच्छा नहीं लगे। वैसे बहुत दिन के बाद बनाथे। आप मन ला अच्छा लगथे कि नहीं संगवारी हो, कमेंट करके बताहू मुनगा सब्जी। और का, त लाओ मम्मी, सब्जी काटबे। हाँ। मम्मी सब्जी काट के देथे, तहन ले मैं बनाथो। आज के सब्जी मम्मी बनाए रहिसे। कौन सानथे? मम्मी। हाँ। लाथो भैया। संगवारी हो, मैं सब्जी काटे ला दूँ मम्मी ला, मुनगा सब्जी बनाबो। ठीक, वीडियो में संगवारी हो। पापा आ चुके हैं संगवारी हो, अब मैं पापा ला चाय दे ल जाहूँ अभी। अब वीडियो में बने रहू आप मन। मम्मी ला सब्जी देना है, वो काट के रखही, फिर मैं बनाहूँ। ठीक है संगवारी। उठ गया। अंदर ही सुला दे। बब्बू, कितना जल्दी उठ गए? पसीना कैसे? बोला, बोला, पापा चाय दे दो। किसको बोल रहे? बब्बू, क्या हो गया राजा? चलो, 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 अंदर सोना, चलो। चलो। त संगवारी हो, मैं मामी के घर आहूँ। अउ मामी ह सब्जी काटत हे, अउ चाची भी आहे। अउ मैं मामी के घर काबर आहूँ, काबर कि चाची ला जाना है पार्टी में, है ना चाची? हाँ। गजरा वगैरह लाहे, जूड़ा बनाना है चाची के। त अपन वीडियो में बने रहू संगवारी हो। अउ देखो मैं कैसे बनाता हूँ। चल। मम्मी बोली, "जाओ, मैं बनात हूँ खाना," इसे करके बोली। सब्जी ना? हाँ, मैं भी वही सोची थी, खाना बनाने टाइम हो गया, पता नहीं आएगी कि नहीं लगे। हाँ। मम्मी बड़ खुशबू आत हो गजरा। अभी ला दो। हाँ, बिंदिया तो है। तेरे को तो बोली हूँ, वो मेकअप करने को। है, इसी कलर की ही चूड़ी, गोल्डन और गोल्डन। हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो गया। भूख लग गई। संगवारी हो, अब चाची ल मैं तैयार कर चुके हो। वो सिंपल तैयार होथे करके सिंपल ही तैयार करे हों ओला। और बताओ कमेंट करके कि ओकर हेयर स्टाइल कैसे लगिस आप मन ला। तो संगवारी हो, अब हमन आ चुके हन वहाँ से, मामी के घर से। चाची तैयार हो चुके और बब्बू के पापा भी फोन कर रहिसे कि जल्दी तैयार हो जाओ करके, कहीं जाना है करके। तो संगवारी हो, वीडियो में बने रहू आप मन। हाँ बिट्टू, चुप, चुप, चुप। वीडियो में आप मन बने रहू। आगे अउ आप मन ला दिखाहूँ कि हमन कहाँ जात हन और कहाँ ले जात हे बब्बू के पापा हमन ला। ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, मैं तैयार हो चुके हूँ और देख सकते हो मैं मैचिंग के ही चूड़ी वगैरह पहने हूँ और मोर साड़ी भी देख सकते हो संगवारी हो। कैसे लगत हे कमेंट करके बताओ। ये नेट वाले साड़ी संगवारी हो। और का बोलो, अब हमन निकलने वाला हन, बिट्टू के पापा भी आने वाला है, फिर हमन सब निकलबो संगवारी हो, हमन जाथन पार्टी में। देखो संगवारी हो, मैं तैयार हो गए हो और बिट्टू भी तैयार हो गए हे। ये बिट्टू, क्या खा रहे हो माऊ? अब मम्मी ल भी दिखात हो संगवारी हो, देखो आप मन। हमन तैयार हो गए हन संगवारी हो। मम्मी ल देखो, मम्मी के लुक पूरा कैसे लागत हे मीशो के हरे, मीशो के। ये मीशो के हरे। कंगन हरे। सब मीशो के हरे, देख सकते हो, अच्छा से देखो। देखो ओवरऑल लुक मम्मी के ये हरे। अब मोर ला देख ही चुके हो, तो वीडियो में बने रहो, ठीक संगवारी हो। संगवारी हो, हमन ला पता नहीं रहिसे कि हमन ला आज पार्टी में जाना है करके हमन खाना भी बनाना शुरू कर दे रहेन। त फिर बब्बू के पापा फोन करिस हे, फिर हमन पार्टी में आहन, लेकिन दुल्हन से बस थोड़ा सा तो संगवारी हो, हमन फाइनली आ गए ना पार्टी से। और सच बताओ तो आज के व्लॉगिंग में ठिकाना नहीं पड़िस हे, काबर कि हमन पार्टी में गए हन और थोड़ा सा दुल्हन से मिले हन, फिर तुरंत आ गए संगवारी हो खा के खाना, काबर कि बिट्टू ला जैसे बताओ हम टीका लगे तो बहुत ही ज़्यादा परेशान करत रहिसे। खैर अभी सुला दे हो, लेकिन थोड़ा परेशान करिस संगवारी हो, पार्टी के पूरा माहौल ला नहीं दिखा पाओ आप मन ला, त ओकर बर सॉरी। बस बिट्टू ह ठीक हो जाए जल्दी से, काबर कि ओला अच्छा नहीं लगत होही टीका लगे हे त। तो संगवारी हो, आज के हमर ये वीडियो इतना ही दूर तक रखथन, काबर मूड भी अब थोड़ा हो गया ना, बब्बू ला थोड़ा परेशान रहिथे तो हमन भी परेशान रहिथन। देखो कपड़ा तक निकाले हन, अउ जैसे निकाले हन कपड़ा पहनाए हन वैसे सुला दे हन। अभी पहनाहूँ ओला उठा के। त संगवारी हो, अतना ही दूर तक रखथन आज के वीडियो। नेक्स्ट व्लॉग में आप मन से जल्दी मिलहूँ। मोर चैनल में अगर नया आए हो संगवारी हो तो सब्सक्राइब कर दू, मोर वीडियो अगर अच्छा लगी तो लाइक कर दू, कमेंट बहुत ही ज़्यादा इम्पोर्टेंट है संगवारी हो। मोर वीडियो में चीज़ करना चाहिए वीडियो में, काबर कि आप मन के फीडबैक मोर बर बहुत ही ज़्यादा इम्पोर्टेंट है। तो संगवारी हो, अतने दूर तक वीडियो रखथन। जय जोहार, मिलथन नेक्स्ट व्लॉग में।